আসসালামু আলাইকুম দোস্তো আচ্ছা ডেমো ক্লাস মে কুজ নি রহেল হে নে ইনকো পেরিউ গ্রুপ কা ইলাওয়া কুজ দোস্ত মুকে পার্সোনাল মেসেজেস মে ইয়া গ্রুপ মে জোকো আসো কুজ কুয়েসচন্স পুছন্দ তা সার আসাকে হে সলভ করন শেখারিও ঠিক আ তা انہن مجو হিকڑو কুয়েস্চন আইয়া মা হে সিরিজ শুরু কিয়া তা না জে কে বি হনে কুয়েসচন্স হুnda জে কেন তা প্র্যাকটিস কিয়া তা ভেঠা জে কেন তা কে কাশে سمجھ মে নতি اچি তা মা ইনশাআল্লাহ তা কে সলভ করে দেখারি দুম ঠিক আ हाणे अचूं था पिया हिन क्शन जे तरफ़ हीउ मूंखे कंहिं दोस्त क्वश्चन मोकिलियो आहे वन पॉइंट थ्री प्लस वन पॉइंट फाइव प्लस वन पॉइंट नाइन अच्छा हीअ जेको आहे अणपुरनि जी जोड़ आहे हाणे अणपुरनि जी जोड़ सिखण जे लाइ ज़रूरी आहे त पहिरियों तव्हांखे एल खपे थीका?

फ़िलहालु हे उन्हनि जे लाइ आहे जंहिंखे इहा बेसिक मैथ ईंदी आहे ठीकु आहे हाणे अचूं था हे सॉल्व कीअं थींदो हाणे असां ॾिसंदासीं हिन में वन पॉइंट थ्री अलॻि हिकिड़ो अणपूरा वन पॉइंट फाइव टियों ॿियों अणपूरा ऐं वन पॉइंट नाइन अणपूरा अणपुर जो मतिलबु हूंदो आहे जेका जे शइ पूरी न हुजे जे, जे मिसाल असां चवंदा असलम ॿ मानियूं खाधियूं इना मतिलबु आहे असलम ॿ मानियूं पूरियूं खाधियूं जेकॾहिं असां चवंदा असलम अढाई मानियूं खाधियूं इन जो मतिलबु असलम ॿ मानियूं त पूरियूं खाधियूं पर टीं मानी जेका हुई उहा अधु हुई ऐं उहा जेका छा हुई अणपूरी हुई यानी की उहा पूरी न हुई इन जो मतिलबु इहे सभु अंग छा आहिनि अणपूरा आहिनि पूरा आदत कहिड़ा हूंदा आहिनि जीअं पंज चारि पंज अठ नव इहे सभु कहिड़ा आदद आहिनि पूरा आदद आहिनि तव्हां ॾिसी सघो था चारि पूरो आहे पंज पूरो आहे अठ नव इहे सभु पूरा आहिनि इन्हनि पूरनि अददनि जी जेका जोड़ हूंदी आहे उहा सिंपल हूंदी आहे यानी मिसाल तव्हां वठो फाइव प्लस सिक्स छाजे बराबरि थी वेंदो इलेवन जे ठीकु आहे सेवन प्लस सेवन छाजे बराबरि थी वेंदो फोर्टीन जे यानी पूरनि अददनि जी जोड़ जेका हूंदी आहे उहा सिंपल हूंदी आहे जेके अणपूर हूंदा आहिनि उन्हनि जी जोड़ जेका आहे सो उहा थोरी मुख़्तलिफ़ हूंदी आहे सिंपल न हूंदी आहे ठीकु आहे हाणे इन में अणपुरनि जी जोड़ जा रूल यादि रखंदा वञो कीअं थींदो आहे अणपूरनि में हिकिड़ो हूंदो आहे हिकिड़ो हूंदो आहे हेठो ठीकु आहे हिते जे ॾिसो मथां हिकु आहे हेठो टे आहे हिते मथो हिकु हेठो पंज आहे हिते मथां हिकु हेठां नव असां हेठियां जेके अदद हूंदा आहिनि असां उन्हनि जी छा कंदाऊं एल सी एम कढंदाऊं टे पंज नव उनजी एल सी एम हाणे जेकॾहिं एल सी एम कंहिंखे नथी कढणु अचे हिन वीडियो मां बि तव्हां सिखी सघो था ॾिसो मां टे का मां पंज का मां नव हिनखे अलॻि अलॻि करे रखियो हे टे सौ उणहठि नाहे बल्कि टे अलॻि आहे पंज अलॻि नव अलॻि हाणे अॻि में मां नंढो खोड़ो पढ़ंदुमि हिननि मां को बि अंगु हिकु ॿधी न आहे इन करे ॿिनि जो खोड़ो न वेंदो मां टिनि जो खोड़ पढ़ंदुमि हाणे ॾिसो टिनि जो खोड़ो टिनि ते वञे थो ट्रिक हिकु दफ़ो वियुसि पंजनि ते वेंदो न वेंदो पंज साॻा रखी छॾींदुमि वरी नवनि ते घणा दफ़ा वेंदो एक टिक टे ॿी टिक टे टे ट्रिक नव हाणे वरी असां ॾिसंदासीं त टिनि जो खोड़ो अञा वञे थो पियो हिक ते न वेंदो पंजनि ते बि न वेंदो ऐं टिनि ते घणा दफ़ा वेंदो हिकु दफ़ो वेंदो हाणे असां ॾिसंदासीं हिकु हिकु ते खोड़ पढ़ण जी ज़रूरत न आहे सिर्फ़ु पंजनि ते खोड़ पढ़णो आहे पंजनि ते सिर्फ़ु पंहिंजो खोड़ो वेंदो आहे यानी की हिकु दफ़ो खोड़ वेंदो जॾहिं हेठो हिकु हिकु अची वञे हिन जो मतिलबु आहे तव्हांजी एलसी एम निकिरी आई एलसीम कीअं निकिरी जेके ॿाहिरों जेके खोड़ा पढ़ियासीं हिन जा जुज़ुज़ आहिनि ठीकु आहे इन्हनि खे पाण में ज़रब कंदासीं टे टे पंज हे थी वेंदो टी टिक नव ऐं पंजाह पंतालीह इन जो मतिलबु आहे हिननि टिनि अङनि जो मिलियल जेका एलसीएम निकिती उहा घणी निकिती पंतालीह हाणे असां छा कंदाऊं हेठो टे अंग अलॻि रखण जे बजाए असां छा कंदासीं इन्हनि जी एलसीएम रखंदासीं इन्हनि जी एलसीएम घणी आहे पंतालीह ठीकु आहे हाणे जंहिंखे थोरो प्रॉब्लम आहे इन जो मतिलबु आहे बेसिक में त उन्हनि खे नथी अचे परेशानु थियण जी ज़रूरत न आहे हाणे अचूं था जेकॾहिं हिननि टिनि अङनि जी एलसीएम अची वई पंतालीह त हाणे असां छा कंदासीं हेठे अंग जो खोड़ो हणिबो आहे हिन ते एल सी एम ते ऐं मथे सां ज़रब कॿी आहे वरी हेठें जो खोड़ो हणी वरी मथे सां ज़रब हेठें जो खोड़ो हणी मथे सां सरब हाणे टिनि जो खोड़ो पंतालीहनि ते असां पढ़ंदासीं त टिनि जो खोड़ो पंतालीहनि ते वेंदो पंद्रहं दफ़ा जेकॾहिं कंहिंखे खोड़ा न हणणु ईंदा आहिनि त अॻु में हुनखे जेको आहे वंड सिखणी पवंदी टिनि जो खोड़ पंतालीहनि ते घणा दफ़ा वेंदो पंद्रहं दफ़ा उहो पंद्रहं कंहिं सां थींदो मथे सां यानी इन मतिलबु आहे इहो थींदो हिकु ज़र पंद्रहं वरी विच में ॾिसो प्लस आहे हिन मतिलबु आहे हिन जो हिसाबु या हिन जो खातो छा थी वियो थी वियो ठीकु आहे हाणे अचो वरी विच में प्लस आहे प्लस ॾियणी आहे हाणे वरी हिन हेठें जो खोड़ो हणंदासीं हिन ते छो जो एल सी एम हिन मां ठही आहे वरी मथे सां ज़रब कंदासीं पंजनि जो खोड़ पंतालीहनि ते वेंदो पन्ना पंतालीह हिन मतिलबु हाणे पंजनि जो खोड़ो पंतालीहनि ते नव दफ़ा वियो उहो नव ज़रब थींदो कंहिंसां हिक सां उनखां पोइ वरी नवनि जो खोड़ो पंतालीहनि ते वेंदो पंज दफ़ा उहो पंज ज़रब थींदो कंहिंसां हिक सां ज़रब थींदो हाणे असां छा कंदासीं मथो सॼियूं ज़रबा छॾाईंदासीं यानी हे ज़रब बि छॾाईंदासीं हे ज़रब बि छॾाईंदासीं हे ज़रब बि छॾाईंदासीं हेठो पंतालीह सेम रखंदासीं मथो एक पंद्रहं पंद्रहं थी वेंदो एक नव थी वेंदो एक पंजा ई पंज थी वेंदो हाणे इन्हनि खे जोड़ कंदासीं पंद्रहं ऐं पंज वीह वीह ऐं नव घणा थी वेंदा उणटीह उणटीह भाङे पंतालीह इहे असांजो छा आहे आंसर आहे

जेका बेसिक जो खोड़ा हणणु ऐं छॾाइणु उन्हनि जी जेको आहे तव्हांखे ख़बर हुजणु खपे पर जेकॾहिं तव्हां इहे नथी अचे यानी अणपूरनि जी जोड़ त हे तव्हांखे पहिरियों अचणु खपनि हे नथा अचनि त परेशान थियण जी ज़रूरत नाहे हिकु हिकु ॾींहुं जो टॉपिक आहे यानी हिकु ॾींहुं में तव्हां जुज़ा लहणु सिखी वेंदो हिकु ॾींहुं में एल सी एम हिकु ॾींहुं में इशाह बोड मास सिखी वेंदो ऐं ॿियूं बेसिक शयूं यानी टे चोथें ॾींहं ते तव्हां आराम सां हिनखे सोल्व करणु शुरू करे छॾियो परेशानु थियण जी ज़रूरत इन करे न आहे जो बिल्कुलु जेके जॾहिं शागिर्द हूंदा आहिनि पंजे छहें में चोथें में जिन खे कुझु न ईंदो आहे उहे सोल्व करे वेंदा आहिनि तव्हां उनजे हिसाब सां माशाला तमामु पढ़ियल लिखियलु सिर्फ़ु कुझु ॾींहं लॻंदा इन इन स्टेज ते या इन स्टेप ते पहुचण जे लाइ इनशाला तक सब सब मसला हल्ती वा दौन में याद रखें थैंक यू सो मच